जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं वसुधा सेन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज नई दिल्ली म सीआरसीएस सहारा रिफंड पोर्टल के शुभारंभ करिन। ये पोर्टल सहारा समूह के 10 करोड़ ले जादा जमाकर्ता मन बर अपन पइसा वापस ले म मददगार होही। केंद्र सरकार ह उपभोक्ता मन ल किफायती दर म दार उपलब्ध कराए बर भारत दाल ब्रांड नाम के तहत 60 रुपया प्रति किलो म सब्सिडी वाले चना दार के बिक्री शुरू करे हे। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र आज ले शुरू हो गए हे। सत्र के पहलइया दिन भिलाई के वैशाली नगर विधानसभा ले विधायक रेहे स्वर्गीय विद्यारतन भसीन अउ अविभाजित मध्य प्रदेश के पूर्व कैबिनेट मंत्री स्वर्गीय भानु प्रताप सिंह ला श्रद्धांजलि अर्पित करिन। राज्य म पंजीकृत किसान मन ले आगामी खरीफ विपणन बछर म 20 क्विंटल प्रति एकड़ के मान से धान के खरीदी करे जाही। प्रदेश म अनुसूचित जाति अउ अनुसूचित जनजाति समुदाय के युवा मन ह आज विधानसभा के मानसून सत्र के पहलइया दिन विधानसभा मार्ग म नग्न होके विरोध प्रदर्शन करिन। युवा मन के ये समूह ह फर्जी जाति प्रमाण पत्र के प्रयोग करके अयोग्य लोगन मन डहार ले अनुसूचित जाति अउ अनुसूचित जनजाति समुदाय बर आरक्षित नौकरी प्राप्त करे के विरोध करत रिहीन। युवा मन डहार ले करे गे ये प्रदर्शन के मामला ला लेके भाजपा सांसद सुनील सोनी अउ पार्टी के अन्य वरिष्ठ नेता मन के अगुवई म भाजपा विधायक दल ह आज राजभवन पहुंच के राज्यपाल ला ज्ञापन सौंपिन। भूमि प्रबंधन अउ प्रशासन बर छत्तीसगढ़ ला भूमि सम्मान ले नवाजे गे हे। उहें, प्रदेश के दू ठन जिला सरगुजा अउ बेमेतरा ला घलो भूमि सम्मान प्लेटिनम सर्टिफिकेट सम्मान ले सम्मानित करे गे हे। प्रदेश म करीबन 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला मामला म सुप्रीम कोर्ट ह प्रवर्तन निदेशालय, ईडी के कार्रवाई म रोक लगा दे हे। आयकर विभाग के टीम ह आज रायपुर अउ बिलासपुर म चार बड़े उद्योग समूह के ठिकाना म छापामार कार्रवाई करिन। छत्तीसगढ़ राजभवन परिसर ला प्रतिबंधित सिंगल यूज प्लास्टिक मुक्त क्षेत्र घोषित करे गे हे अउ मौसम विभाग ह अवइया 12 घंटा के दौरान प्रदेश के दंतेवाड़ा, सुकमा, बीजापुर अउ नारायणपुर जिला म एक दू जगह म भारी ले अति भारी बारिश होए के चेतावनी दे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।